आस के अंजोर तोर, आस के अंजोर तोर जिनगी महकाही, जिनगी जिए के सुघर रस्ता देखाही। कभू झन छोड़बे ए डोर ला, कभू झन छोड़बे ए डोर ला, इही ह तोर जिनगी ला आगू बढ़ाही, इही ह तोर जिनगी ला आगू बढ़ाही। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हव आपके अपन छत्तीसगढ़िया चैनल बिहान, अउ मोर नाव हे सुमंत। संगवारी हो, आज मैं लेके आए हौं आप मन बर वेद प्रकाश साहू जी के कहिनी। वेद प्रकाश साहू जी मन आकाशवाणी रायपुर के युवाणी अनुभाग में कंपियर हावय, अउ अभी उद्घोषक के रूप में अपन सेवा छत्तीसगढ़ के एक बड़े लोक कला मंच रंग सरोवर में देवत हावय। दुरुग जिला के एक गांव खलारी गुंडरदेही, जिहां के लगभग 75% लोगन मन ह पढ़े लिखे। पढ़े लिखे लोगन मन रिहिस हवय, त गांव में उम्मीद घलो बाढ़य। कलाकारी के प्रति प्रेम, अइसन खलारी गांव रिहिस हवय। उही गांव म जनम होइस वेद प्रकाश साहू के। वेद प्रकाश साहू अपन तीनों भाई बहिनी में सबले बड़े, ओकर बाद एक झन बहिनी अउ ओकर बाद फेर एक झन भाई, तीन भाई बहिनी। वेद प्रकाश साहू ह बचपन ले सरस्वती शिशु मंदिर में पढ़िस। सरस्वती शिशु मंदिर में पढ़े के बाद में अष्टम कक्षा तक सरस्वती शिशु मंदिर में पढ़िस। ओकर बाद 9वीं से 12वीं तक सरकारी स्कूल में पढ़िस। धीरे-धीरे लेखन, बोलई, ये सब मन में वेद प्रकाश साहू के रुचि रिहिस। धीरे-धीरे आगू बढ़त गिस, कॉलेज पढ़िस। अउ एक घांव पता चलिस हे कि आकाशवाणी में एक पद निकले हवय कंपियर के। वेद प्रकाश साहू भर दिस। उम्मीद तो नइ रिहिस हवय, त कहिथे ना कि हुनर ला एक मौका, विकास में लगथे चौका। अउ इही होइस वेद प्रकाश साहू के संग। वेद प्रकाश ह आकाशवाणी में भर्ती होइस, ओकर सिलेक्शन होगे, चयनित होगे। ओकर बाद में अइसने कार्यक्रम करत रिहिस हवय, त ओकर गांव के मन ओला कहाय, बहुत प्रोत्साहित भी करय। अउ ये कहाय कि एक दिन ते बहुत बड़े मंच में उद्घोषणा करबे कहिके। आकाशवाणी के कार्यक्रम ला एक दिन सुनत रिहिस हवय, एक अइसे कलाकार हमर छत्तीसगढ़ के, जेन ह पहिली से उद्घोषक मंच में अपन प्रस्तुति देवत रिहिस हे अउ लोगन मन के मन में एक छाप छोड़ डरे रिहिस हवय। वो मनखे ह संपर्क करिस वेद प्रकाश साहू से। वेद प्रकाश साहू ला एक बड़े लोक मंच रंग सरोवर के रूप में, उद्घोषक के रूप में ओकर सेवा दे के मौका मिलिस हे। धीरे-धीरे करके वेद प्रकाश साहू, चाहे वो फाग गीत के प्रतियोगिता हो, चाहे वो डांस, रिकॉर्डिंग डांस के प्रतियोगिता हो, ए मन में अपन उपलब्धि दर्ज करावत रिहिस हवय। संगवारी हो, कहिथे ना कि जिनगी म विपत्ति तो बहुत आथे, फेर ये जिनगी के विपत्ति ला हमला कइसे पार पाना हे, ए बस हमरेच ऊपर हावे। अउ ओकरे सेती मैं कहिथंव ना कि आस के एक उम्मीद ला बिल्कुल मत छोड़व। आज जेन उम्मीद वेद प्रकाश साहू करिस हवय, उही आस के दम में वो ह आज सफलता प्राप्त करिस। त ओकरे सेती आरजे सुमंत आप मन ले कहिथे कि अपन पहचान आप मन सिर्फ अपन काज से बना सकथव, सिर्फ अपन उम्मीद से बना सकथव। इही पहचान आपके मान अउ सम्मान बढ़ाही। सुरता राखव, यदि आप मन छत्तीसगढ़ी भाखा के मान सुनत हव, त आप मन बिहान सुनत हव। हर इतवार बिहनिया 9 बजे मोर यूट्यूब चैनल बिहान म एक नवा कहिनी के संग भेंट होवत रही। अउ हाँ संगवारी हो, जेन भी मन अपन कहिनी लिखथव या जेन दूसर मन के लिए अपन बूता करत हव, लिखत हव, तेन मन ला आप मन मोर नंबर म मोला भेजव। मोर नंबर वीडियो के डिस्क्रिप्शन लिंक में आप मन ला मिल जाही। त संगवारी हो, बढ़िया सुघर काज करते रहव अउ देखत रहव हर इतवार बिहनिया 9 बजे यूट्यूब चैनल म एक नवा कहिनी। जय जोहार।